संत लूका कर पत्री 14 अध्याय। यीशु एगो बेमार आबदिन के बेस करलक। वचन 1 से 14। यीशु एगो सथाई कर दिन में कोनो फरीसी अधिकारी कर हिया खाए के ले गेलक और उमन ओकर ताक में रहाई। यीशु कर भीरे एगो आबदिन रहे जेकर फूला बीमार रहे। इकार में यीशु व्यवस्था नियम कर पंडित मान और फरीसी मन से कहलक, सथाई कर दिन बीमारी के बेस करे के उचित आहे कि नहीं? पाहे उ मन चुपे रहाए। इकार में यीशु फूला बीमारी कर हाथ धर के ओके बेस करलक और विदा करलक। ताले यीशु उमन से कहलक, तोहरे मन में ऐसन के आहे जेकर गधा चाहे गरु गढ़ा में गिर जाई और उ उके सथाई कर दिन में तुरथे गढ़ा से बाहरे नी निकलई? और उमन इकर कोनो जवाब नी देवे के परलाई। यीशु नेवतल मन के मुखिया मुखिया ठाव चुने देख के उ मन के ई शिक्षा कर कहानी के सुनालक। जाप के हो तोहरे के बिहा में न्योताई तो मुखिया ठाव में मैत बैठबा, काहो ऐसे ना हो कि मालिक तोहरे से बड़का मन के न्योताए है औरे जे हर तोहरे और उके दुइयो के न्योता है, उ आई के तोहरे से कही, उ मन के अपन ठाव दे दे। ताले तोहरे के लाजाए के सबसे पाछे ठाव में बैठे के पड़ी। इकर ले जे बेरा तोहरे के न्योता मिली तो जाए के सबसे पीछे कर ठाव में बैठा, जेकर से न्योता देवे कला आए के तोहरे से कही, हे संगी, हिया आए के आगे बाटे बैठ। ई नियर सब गुतिया मन कर भीरे तोहरे कर माइन हुई। काले की जे अपने के बड़का बनायल, उके छोटका करल जई और जे अपने के छोटका बनायल, उके बड़का करल जई। जे बेरा तोय उल्टी बिला चाहे रात के खाए के ले न्योताबे, तब ना तो अपन संग मन के न्योताओ और ना अपन भाई मन के, ना अपन कुटुम्ब मन के और ना धनी पड़ोसी मन के, कहो ऐसे ना हो कि ऊ हो तो के न्योता दे के बदली चुकाई देवी। पाहे जे बेरा तोहरे खाएक देबा तो गरीब, लूल्हा मन, लंगड़ा मन और आंधरा मन के बोलावा, तो तोहरे धन्य होबा, काले की बदली चुकाए के ले उकर ठिन कोनो नईखे और तोहरे के धार्मिक मन कर जी उठना बेरा इकार इनाम मिली। बड़का भोज कर कहानी। वचन 15 से 24। संगे खाइक वाला मन में से एक झन ई सुन के यीशु से कहलक, धन्य आहे ऊ जे ईश्वर कर राज में खाई। यीशु उके जवाब दिलक, कोनो अबदिन एगो बड़का खाई कर सरजमा करलक और अनैत्य अबदिन मन के न्योता दिलक। खाइक बेरा वो अपने सेवक से न्योतल मन के ई कई भेजलक कि आवा, काले की एखान सब तैयार आहे। पाहे सब कर सब बहाना करे लगलाई। पहला वाला सेवक से कहलक, मोय खेत कीन हो और मोके देखे जाए का आहे, तोर से ये विनती करात हो, मोके क्षमा कर दे। दोसर गो कहलक, मोय 5 जोड़ी गारू कीन हो और दरकार आहे कि ओके देखे जाबू, मैं तोर से विनती करात हो, मोके क्षमा कर दे। और एक झन कहलक, मोय बिहा कर हो, ई लागिन मोय नी आवे प्रभु। सेवक घूर आए के ई सब बात मालिक के बतालक। ताले घर कर मालिक गो कायराय के अपन सेवक से कहलक, जल्दी है शहर कर बाजार मान और डहार में जाए के गरीब, लूल्हा, अंधरा और लंगड़ा मन के हिया ले आओ। ताले सेवक कहलक, हे मालिक, तोर हुकुम के पालन करल गेलक, पाहे और हो ठाव आहे। तो मालिक सेवक से कहलक, सड़क मान और गांव बाटे जा और आबदिन मन के जबरई लान, जेकर से मोर घर भर जाओ। काले की मोय तोहरे सौप से कहत हो, ऊ नेवतल आबदिन मन में से के हो मोर भोज कर सवाद नी चखेक पारी। चेला बने कर किमाइत। वचन 25 से 33। यीशु कर संग संग एगो अनेक बड़का भीड़ जात रहे। ताले ऊ घुर के उमन से कहलक, और के हो मोर ठिन आवेला और अपन माय बाप औरत छुआ भाई बहिन मन और हियत लोग की अपन जीव से बैर नी करेल तो ऊ मोर चेला होएक नी पारेल। जे अपन कुरुस उठाए के मोर पीछे नी चलेल ऊ मोर चेला नी होएक सकेल। तोहरे में ऐसन के हुई जे बड़का घर बनाए चाहेल और आगे बैठ के खर्चा कर हिसाब नी करेल और ई नी देखेल कि उके पूरा करे कर पूंजी आहे कि नहीं खे। काहो ऐसन ना हो कि नींव गड़े कर पाछे वो बनाए कर काम पूरा करे नी परी तो सब देखे आला मन ई कहते हैं उकर हंसी उड़ाक लगबाए। ई अब दिन बनाए कर काम शुरू तो करलक पाहे उके पूरा करे नी सकलक। चाहे के ऐसन राजा आहे जे दोसर राजा से लड़ाई करे जायल और आगे बैठ के ई विचार नी करेल कि जे राजा 20,000 फौज संगे मोर से लड़े आवात है मोय 10,000 ले के उकर से लड़े प्रभु की नहीं। अगर वो लड़क नी पारी तो दूसरा राजा कर दूरिया रहते हैं वो अपन राजदूत के भेज के उकर से मिलाप करे चाही। ई तैर तोहरे में जे अपन सौंप के नी त्याग दिवी ऊ मोर चेला नी होए सकेल। बिन स्वाद कर नोन। वचन 34 और 35। नोन बेस है के पाहे अगर वो अपन स्वाद हिरवाई देवी तो वो का से स्वाद करल जाई। वो ना तो खेत और ना सार कर लगिन काम आवेला। उके तो अब दिन मन बाहरे फेंक देवे ना, जेकर सुने कर कान आहे वो सुन लो।